मौसा कहाँ है? मौसा बुला, आजा मौसा, आजा, आजा। ससुराल जात हूँ कहिके करत हे ये दे। और अपन के भैया जी है ना, भगावत हे दुकान ले मोला, तो मैं जात हूँ। का स्पेशल दिन हरे? का हरे आज? आज का? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। त संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। त चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। और मैं आज आ चुके हूँ संगवारी हो दुकान एती, और हमर जंवारा विसर्जन होवत, देखो एती दिखात हूँ आप मन ला। हाँ, हाँ। त संगवारी देखे हो हमर गांव के जंवारा विसर्जन, है ना? एती अपन के भैया रिपेयरिंग के काम करत हे। त संगवारी हो, माँ मन चले गे हे घर और भैया जी एदे हेवय, देखो बाहर में अभी खाना खाही, काबर कि अभी बज चुके हे 2:30। और आज ना बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट डे हरे संगवारी हो, दिन हरे, आज 17 तारीख हरे। और का हरे आज के दिन, तो आप मन ला बताहूँ, तब तक बने रहो संगवारी हो ब्लॉग में कंटिन्यू। और मैं आ चुके हूँ एदी दुकान में, है ना, तो दिन भर आज फिर बैठने वाली हूँ मैं, हाँ। तो चलो फिर का इम्पोर्टेंट दिन है तेला बताहूँ। अपन के भैया जी आही त अभी बाहर में खड़े हे बस, ये देखो खड़े हे बाहर में। त संगवारी हो, एती आप मन के भैया जी हा खावत हेवय खाना। देखो ये लंच टाइम हो चुके हे एकर, है ना। और आज ना का स्पेशल दिन हरे, का हरे आज? आज का हरे बता, का हरे आज? का था? ते बता। फलदान हे। काकर फलदान हे? अच्छा, त संगवारी हो, आजेच के दिन ना हमर मन के सगाई होए रहिस हेवय। मतलब लगिन पूजा, आज के दिन हमर मन के शादी के स्टार्टिंग दिन रहिस हेवय। आज एक दिन ना लगिन पूजा गे रहिस हेवय और सगाई रहिस हे, रिंग सेरेमनी रहिस हेवय आज के दिन, है ना? नहीं गोठियात हे। ए, तुम्हें तो है बॉटल एक ठो नहीं है, बड़े वाला बॉटल ला लेके कमा। यहाँ थे पीछे में, मैं थोड़ा सा ही पानी वो वाला बॉटल में दे दूँ। देखो, आ सब्जी है, बड़ी आलू सब्जी, जो कि ऋषभ ला बहुत ज़्यादा पसंद है। वह बड़ी आलू के सब्जी बनथे, ते दिन भरपूर पेट खाना खाथे ओहा। पानी कम है यार, दिन भर बैठना। संगवारी हो, मैं जात हूँ घर अभी, काबर कि 4, 4:30 हो चुके हैं और आप मन के भैया जी है ना, भगावत हे दुकान ले मोला, तो मैं जात हूँ घर, काबर कि आज हमन ला ना शादी में भी जाना है संगवारी हो, टिकावन में, मोर मइके ऐसी रिलेशन में शादी है, ता ओकर वजह से घर जाहूँ, ता काम वाम करे भी पड़ी है ना घर के, ता फिर जात हूँ जल्दी। ओकर बाद काम वाम करके पूरा फिनिश करहूँ, ता ये दुकान ला बढ़ा बढ़ा कहीं, ओकर बाद नाइट में जाबो टिकावन के समय। तो चलो फिर बने रहो ब्लॉग में, मैं जात हूँ सीधा घर में ही मिलहूँ आप मन ला, तो बने रहो ब्लॉग में कंटिन्यू संगवारी हो। त संगवारी हो, मैं घर आ चुके हूँ अभी और एकर मन के मस्ती चलत हे देखो। और सब काम निपटाए के बाद एती ऋषभ सो गे हेवय देखो एदे, और मैं अपन के भैया जी के कपड़ा ला करत हूँ आयरन। त संगवारी हो, हमन हो चुके हन अभी रेडी। देखो ये रहे गेटअप, त कैसे लगत हूँ बताहू कमेंट्स करके। और आप मन के भैया जी एती होवत हे तैयार, और हमन जात हन, कहाँ जात हन तेला तो बताए हूँ आप मन ला, है ना। त ये रेडी वेडी होवत हे अभी ऐसे दुकान से, हमन बहुत टाइम के रेडी हो चुके हन ना ऋषभ, एकरे वेटिंग रहिस हेवय। तो ससुराल जात हूँ कहिके फुल मेकअप करत हेवय दे। मैं मेकअप में नहीं जाऊँ ससुराल असुराल। आज पहली बार मेकअप करत संगवारी हो। त चलो फिर बने रहो ब्लॉग में कंटिन्यू, काबर कि आ चुके हेवय दीदी मन हा, त इंतजार में बैठे हे ओमन हा कि कब हमन आबो त कब टिकावन में जाही, ऐसे करके। तो चलो फिर बने रहो, सीधा वहीं जाके मिलबो आप मन ला। चलो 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 चलो, ए नानी मन गाँव गे हे, गाँव गे हे। चल ना, हनी हे अंदर में, चल। दौड़त मत जा, आराम से चल। चिल्ला। त संगवारी हो, हमन पहुँच गे हन अपन मम्मी के घर। देखो, हमरे मन के इंतजार रहिस हे, एती ले कोन आवत हे, ऋषभ के मामा जी। यहाँ छम्मक छल्लो निकलत हे घर से। खुश रहो, तोर जय करही, चल तोर मामा हा। खुश रहो का ना रे मामा ला, काबर नहीं कहाथस? खुश रहो कहिके। इधर से पधार रही है अंशु, ऋषभ के मौसी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। यहाँ अतना झन महफिल बैठे हे संगवारी हो, ये भात खाए बर बैठे हे। त संगवारी हो, आ चुके हन हमन या। झाँक के देखा संगवारी हो, महूँ आत हूँ, नहीं आत हूँ कहिके। चलो देखो, बाबू जाओ, जाओ बाबू, जाओ, जाओ, जाओ बाबू। ए झाँव झाँव खेलत हे। ए देखो, खाना खावत हे हा। ए ले। नहीं जाऊँ किथे, काबर नहीं जाऊँ किथे? तोला त नहीं लेगन कहत रे। कति कति हो। जय। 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 चल कर। खुश रहो। आ जा बेटा, आ जा। वो देख, वो देख, वो भी जाके जय कर। आओ। आजा, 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 आओ। और मौसा, मौसा कहाँ है? मौसा बुला। आजा मौसा, आजा, आजा। ओ, देख, कति ल देखत हे। हाय? कहाँ है? कहाँ? कोन ला बुलात हे? कोन ला बुलात हे? त संगवारी हो, हमन सब कोई जावत हवन, यहाँ पूरा महफिल जावत हे। टिकावन टिके जात हन, अउ पार्टी में जात हन। संगवारी हो, एती हमन आ चुके हन खाना वाना खाए बर, और अभी ना तैयार वैयार होवत रही संगवारी हो। चाची के बेटी हरे इसी रिलेशन में, तो ओकरे यहाँ आए रहे हमन शादी में, त फिर ओकर बाद टिकावन ला छोड़ के आ गेन, काबर कि हमन ला भी अपन अपन घर जाना रहिस हवय, दीदी मन ला भी घर जाना रहिस, हमन ला भी घर जाना रहिस हवय, त ओकर वजह से टिकावन ला छोड़ के आवन संगवारी हो। और तैयार वैयार होवत रहिस, ओकर वजह से आप मन ला दिखा भी नहीं पाए हवन कि मतलब काकर काकर शादी होवत हेवय, इसे करके। तो सीधा हमन खाना वाना खाए बर आ गेन, तो खाना वाना खात हन, ओकर बाद चलबो सीधा घर संगवारी हो। नाइट भी काफ़ी हो चुके रहिस हे, ओकर वजह से बैठे नहीं हन हमन ह। और मेन चीज़ टिकावन भी नहीं होय रहिस संगवारी हो, मतलब बैठेच नहीं रहिस टिकावन में, ओकर वजह से ज़्यादा टाइम तक वेट नहीं कर सकत रहेन हमन भी। तो ओकर वजह से टिकावन उकावन ला दे के आ गे रहेन, अउ एती हमन खाना वाना खात हवन, फिर ओकर बाद निकलबो घर संगवारी हो। त संगवारी हो, हमन खाना वाना खा के आ चुके हन एती मम्मी के यहाँ, मतलब अभी मम्मी के यहाँ हेवन अभी। और एती मोर से मिले बर आहे मोर बेस्ट फ्रेंड ह, वो भी मतलब कॉल करे रहेन त ये भी ह वेटिंग करत रहिस, होवय नहीं हमर मन के। त बाबू ल छोड़ के गे रहेन त रोवत रहिस हे, त एला कॉल करके बुला हन आ जल्दी इसे करके, त ओला घुमात खड़े रहिस हे मन यही जगह, त मुलाकात होइस हे, तो बहुत देर तक बात भी करे हवन। अउ मिलबे त वैसी होथे संगवारी हो, बहुत देर तक बात होथे, त टाइम के पता नहीं चले, है ना। अब कब मुलाकात होही ना कब, पता नहीं, काबर कि हमन मिलथन बहुत कम अउ बात बहुत ज़्यादा हो जाथे, त समय कम मिल जाथे हमन ला, काबर कि मैं भी आना जाना कम होथे मोर। और त संगवारी हो, हमन आ चुके हन घर, है ना। एकदम ज़्यादा थकावट लगत हे, काबर कि रात को बज चुके हे 11:30 संगवारी हो। त आज के वीडियो ला ना बस यहीं तक रखथन। तो आप मन ला वीडियो कैसे लगिस तेला कमेंट्स करके बताहू संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही त लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर करे बर झन भुलाहू। आज के लिए बस इतना ही। टाटा, बाय बाय, गुड नाइट। जोरदार नींद लगत संगवारी हो, आज दिन भर घुमाई हो गे त। चलो फिर मिलथन एक नया ब्लॉग के साथ एक नया दिन में। तब तक के लिए टाटा, बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।